कोनी है, कैरो अठे आयो। आया। आया ने अलख जगायो। जगाया। कैरो देखे ने बड़ा राजी हुया। हुया। और गुरु महाराज रे पाए लागा। लागा। ओहो, धिन गुरुजी, आज मने दर्शन दीधा। दीधा। और आज मारो कोई मोटा भाग है। है। ने मारा अठे आज गुरु महाराज पधारिया है। अबे कैरो गुरु महाराज आसन लगायो। लगायो। एक पग माथे खड़ा विया। विया। के बापजी, मोने भोजन प्रसाद रो हुक्म दिरावो। दिरावो। और आपरा वास्ते रसोई तैयारी करो। गुरु महाराज के रे कैरो, अरे। मैं एक काम आया भाई। आया। मारो काम वे, वे। तो मैं रोटी जीमो। जीमो। नी जण भाई मैं खाणो नी जीमो। नी जीमोला। के बापजी, काई काम है? अरे। तो गुरु महाराज केवे, अरे। के भाई देखो, आज 6 महीनों री धैन है। है। अठीने चावल है। अरे। आ आंबा री गुठली ने बाले झाड़े ने राख बनायोड़ी है। बनायोड़ी। ये सब तीन पौर में आंबो उगे। उगे। माथे आंबा आवे। आवे। आमरस बनाओ। बनाओ। और धैन ब्यावे। ब्यावे। अना दूध री खीर बनाओ। बनाओ। चावल पाके ने तैयार वे। वे। और गुरु महाराज रे भोग लगाओ तो मैं जीमो, नहीं जण मैं जीमो कोनी ओ कोनी। कैरो मन में विचार कीधो, बाबजी तो मैं बळियोड़ा बीजा ने लाया। ये तो नी उंगेला। ये अपनो काणो उगे। उंगे। ना अपनो कोई नी, ये तो काणो ही नी उगे। बळियोड़ा नी उंगे बाप। बळियोड़ा नी उंगे भाई। क्यों अपर ना कहणो ठीक है। ठीक है। बाबजी हदी कहे कि मारे पांडव बता है, बता है। आ जाणो ने बड़ी मेलो। बड़ी मेलो। क्यों बाबजी, वो काम तो आपरे वे लाडका सेला है नी। वे पांच ही करी। वे पांडव वे कर सके। करी। गुरु महाराज के भाई मारे तो वही केवाड़नो तो। केवाड़नो तो। ने आखिर काम तो वे करा वाला ही करी। वे ही करी। करी, थारा नी वे। अरे, अबे जो को गुरु दुर्वासा मुनि गया पांडवों रे दरबार में। दरबार में। पांडवों रे उठ गया, पांडव देखी ने बड़ा राजी विया। विया। ओ दिन घड़ी ने मोटा भाग। भाग। आज गुरु महाराज अपने द्वार पधारिया। पधारिया। अबे पंजी पांडव है, सब गुरु महाराज की सेवा में लागा। लागा। गुरु महाराज आसन दूजो लगायो। लगायो। और पांडव हाथ जोड़ ने ऊभा रिया है। के बापजी, मोने भोजन रो हुक्म दिरावो। दिरावो। तो मैं आपरा वास्ते रसोई री तैयारी करो। करो, करो। गुरु महाराज कह रे पांडवो, मैं काम आया जो पहला मारो काम परो वे। करनो पड़ी। तो पछे मैं रसोई जीमो। जीमो। तो के बापजी, काई काम है? अरे। जो को कैरवो ने बतायो वही काम है, तो जो पांडवों ने गुरु महाराज केवे। अरे। कि भाई ये तीन पौर में तैयारी करनी। करनी। ओ आंबो उगावणो। उगावणो। माथे आंबा आवे, आमरस बणावणो। बणावणो। चावल पाके, धैन व्यावे। व्यावे। और खीर बणावो। बणावो। और भगवान ने भोग लगाओ तो भाई मैं जीमू, नी जण मैं जीमू कोनी। मैं आज नी जीमूला। पांडव मन में विचार कीधो रे के बाबजी तो जोरो काम बणायो। हाँ, अनोखो काम बणायो। तीन पौर में नी है, ये बात तो अबे कोई घड़ी पलक में नी वे। घड़ी पलक में करना कोई मामूली बात नी है। कोनी है। कि यूं करो, अपने माजी है। अरे। माजी कुंता जी ने तो पूछो। पूछो। वे अपने कोई सलाह दे। दे। तो पांडव है, अरे। आपरा माजी कुंता जी ने केवे। केवे। के माजी भी गुरु महाराज आया, जो गुरु महाराज एड़ो काम बणायो। बणायो। के एक तो कोई आंबा री गुठली ने बाले जाले ने वानी भस्मी बनाई ने लेना आया। आया। राख बनाई ने कियो भाई तीन पौर में वो आंबो तैयार वे। वे। माथे आंबा आवे, अमरस बणावो। बणावो। और भगवान रे भोग लगाओ तो मैं जीमो, नी जण जीमो कोनी। कोनी ओ कोनी। तो बाबूजी, ये बात तो माजी कीकर बणे आईला। नी आवेला। तो माजी कुंता जी देखो, कई तो पांडवों ने केवे। केवे। और कई बात बणे। बणा दीजिए, देखो, बणा दीजिए। सतरावा एक मारा सतगुरु बाके। बाके। तो जुगो जुग पांडवों ने शरणों में राखे, राखे।